दोस्ता गुजारता सुना से बिस्मिल्लाह करे पढ़ो। काठी त कोई हाल जी यार इल्म जा छा कंदा। वाह सही वाह। काठी त कोई हाल जी यार इल्म जा छा कंदा। इल्म जा छा कंदा। छा कंदा। इल्म जा सही पाढ़ा नथी चवे। नथी चवे। सही इल्म जा तावीज़ नथी चवे। नथी चवे। सही कुरान नथी चवे। नथी चवे। सही इल्म जा के हाफिज नथी चवे। नथी चवे। हाफिज नथी चवे। नथी चवे। सही इल्म जा के ज़बर ज़ेर पेश के मद नथी चवे। नथी चवे। नथी चवे। नथी चवे। इल्म जा सही छा कंदा। इल्म जा के फरिया फूकारा नथी चवे। नथी चवे। के धागा के फीणा नथी चवे। हाँ धागा फीण। वाह सही वाह। सुना से सुर छा होई सुर बुधायो गुजारा के सिधो कयो। अलारो सुर मथियो अला जो। अलारो। वाह सही वाह। काठी त कोई हाल जी यार इल्म जा छा कंदा। अदिल त अल्लाह जी उनके छंडा फीणा छा कंदा। जिया त काठी कोई हाल जी। काठी कोई हाल कोई हाल यार इल्म जा छा कंदा जेकी शइ अदिल अल्लाह जी आ न उनके छंडा फीणा छा कंदा। काठी जी अडी अडी ऐं तावी धागा फीणा। धागा फीणा चेथी त छंडा फीणा छा कंदा। तमाम जबरदस्त। जन प्यारा दोस्तों ही गुजरात ने असांजो सिंध जो नाले वारो सुगड़ा अदा तायो सेठ अता महमान शर साहब है जेको बदे के सुञाणे दो पंजी कमेंट में राय ॾींदो। तमाम बेहतरीन सुखड़ी हुई ऐं बांधी का है अदो असांजो बांधी का है। दोस्तों तव्हांखे वीडियो सुठी लगे तो हिन असांजी वीडियो के हिन मुंहिंजे चैनल हाकिम पाकिस्तानी के लाज़मी सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन के लाज़मी प्रेस कंदा जीअं असांजी अचण वारी वीडियो तव्हां वटि बर वक़्तु पहुची सके। तो पोइ दोस्तों हाणे मोकिल न आहे गाड़ी भी भरिजी वई आहे। सिलसिलामत सलामत सलामत महिरबानियूं। ओके।